बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मौजूद नाज़रीन इकराम, आज हम एक अजीम शख्सियत नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के चचाज़ाद भाई अब्दुल्ला बिन अब्बास रज़ियल्लाहु ताला अन्हुमा, उनका जिक्र, उनके बारे में गुफ्तगू करते हैं कि ये अजीम शख्सियत कुरैशी थी, हाशमी थी और इनके वालिद बड़ी अजीम हज़रत अब्बास रज़ियल्लाहु ताला अन्हु, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के चचा, जिनके बारे में रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया था कि ये मेरा चचा मेरे बाप की तरह है। इनकी वालिदा, उनका नाम लबाबा बिन्त हारिस था। उम्मुल मोमिनीन हज़रत मैमूना रज़ियल्लाहु ताला अन्हु की सगी बहन थी और ये अजीम खातून थी। लबाबा का माना होता है इंतहाई ज़हीन, समझदार। बिलाशुबा ये अपने वक़्त की नहायत नामवर और फाज़िल खातून थी और इनका ये एजाज़ है सैयदा लबाबा का कि ख़वातीन में सबसे पहले उम्मुल मोमिनीन सैयदा खतीजा रज़ियल्लाहु ताला अन्हा इस्लाम कबूल करती हैं और सैयदा खतीजा के बाद दूसरे खातून, अजीम खातून जिसने इस्लाम कबूल किया, उनका नाम लबाबा बिन्त हारिस था रज़ियल्लाहु ताला अन्हा। नाज़रीन इकराम, हज़रत अब्दुल्ला बिन अब्बास की पैदाइश हिजरत से 3 साल पहले शेब अबी तालिब के अंदर होती है। बनु हाशिम, आपके इल्म में है कि वहाँ पर 3 साल तक महसूर रहे। बनु हाशिम मुकम्मल बाइकाट की इज्जत में थे, ना उनके साथ कोई खरीदो फरोख्त कर सकता था, ना कोई लेन देन करता था, ना कोई आपस में मेल जोल, ना रिश्तेदारी। और इन हालात में जबकि बनु हाशिम दरख्तों के पत्ते, हैवानात के चमड़े खाने पर मजबूर थे, सख्त भूख और प्यास के इस मुश्किल तरीन दौर में नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के चचा अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास हाजिर होते हैं। आके अर्ज करते हैं कि उम्मुल फजल हमल से हैं। तो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बड़े खुश हुए। आपकी ज़बान अक़दस से बेटे की बशारत निकलती है। आपने फरमाया लअल्लल्लाहु युवय्यिज़ु वजूहना बिग़ुलाम, मुमकिन है कि अल्लाह ताला एक बच्चे के ज़रिए हमारे चेहरों को रोशन और खुश कर दे। चुनांचे हज़रत अब्दुल्ला बिन अब्बास रज़ियल्लाहु ताला अन्हु शेब अबी तालिब के अंदर पैदा होते हैं और ये बच्चा मुसलमानों के लिए बहुत खैर बरकत और सादत का ज़रिया बनता है। जिस वक़्त ये पैदा हुए तो इनके वालिद गिरामी हज़रत अब्बास बिन अब्दुल मुत्तलिब उनको लेकर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में हाज़िर होते हैं। नबी अलैहिस्सलाम ने अपने खूबसूरत, अपने प्यारे चचाज़ाद भाई को अपनी गोद में लिया और उनके मुंह में अपना मुबारक लुआब दहन डाला। नाज़रीन किराम, अब्दुल्ला बिन अब्बास रज़ियल्लाहु ताला अन्हु बड़े खुशकिस्मत थे कि उनके पेट में जो सबसे पहली खुराक दाखिल हुई वो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का लुआब दहन था और उसके साथ ही उनमें वुसअत इल्म, फ़हम, फ़रासत, अक्ल सलीम और तक़वा की ख़ुसूसियात मुंतकिल हो जाती हैं। अब्दुल्ला बिन अब्बास बड़े खूबसूरत, बड़े भारी भरकम जिस्म, लंबे कद के थे। बचपन से ही बड़े सलीम अल फितरत, गैर मामूली ज़हानत और बड़े कवि हाफ़िज़े के मालिक थे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिस वक़्त इस दुनिया से रुखसत हुए तो उनकी उम्र सिर्फ 13 साल की थी। इसमें कोई शुबा नहीं है कि उन्होंने नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सोहबत में बहुत कम वक्त गुजारा, लेकिन उसके बावजूद उन्होंने 1660 अहादीस रवायात की हैं, जिनमें 75 अहादीस को इमाम बुखारी और इमाम मुस्लिम ने अपनी किताबों में दर्ज किया है। मैं पहले अर्ज कर चुका हूं कि उनकी सगी खाला सैयदा मैमूना रज़ियल्लाहु ताला अन्हा क्योंकि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ौजा मोहतरमा थी, लिहाजा ये उनके यहाँ क़याम करते, उनके घर के छोटे छोटे काम अंजाम देते थे और इस दौरान उनको नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत के कितने ही मौके मुयस्सर आते हैं। नाज़रीन किराम, एक दफ़ा ऐसा हुआ कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने वुज़ू का इरादा फरमाया
تو چھوٹے سے عبداللہ بھاگے بھاگے جاتے ہیں اور وضو کے لیے پانی لے کر جاتے ہیں۔ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے پوچھا پانی کا برتن کون لایا ہے؟ آپ کو بتایا گیا کہ عبداللہ لایا ہے۔ تو نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے اس پر بے پناہ خوشی کا اظہار فرمایا۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے وضو کیا، آپ نوافل کے لیے کھڑے ہوئے تو ننھے منھے عبداللہ بھی وضو کر کے آ گئے اور رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کے پیچھے کھڑے ہو گئے۔ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے اشارہ کیا کہ میرے ساتھ کھڑے ہو جاؤ، لیکن عبداللہ بن عباس نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کے پیچھے کھڑے ہیں۔ جب آپ نے نماز ختم کی تو آپ نے پوچھا عبداللہ جب میں نے تم کو اشارہ کیا تھا کہ تم میرے ساتھ کھڑے ہو جاؤ تو تم میرے پیچھے کیوں کھڑے ہوئے؟ اور ناظرین کرام ذرا ان کا جواب ملاحظہ کیجئے، کتنے ذہین، کتنے فطین، کتنے سمجھدار۔ کہنے لگے اللہ کے رسول بھلا میں آپ کے برابر کیسے کھڑا ہو سکتا ہوں؟ آپ اللہ کے رسول ہیں، اتنے اعلیٰ مرتبے والے ہیں، اتنے اعلیٰ شان والے ہیں، میں کیسے آپ کے ساتھ آپ کے برابر میں کھڑا ہو سکتا تھا؟ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم، میرے ماں باپ قربان ہوں، جب آپ نے جواب سنا تو آپ بہت خوش ہوئے اور پھر آپ نے اپنے مبارک ہاتھوں کو آسمان کی طرف اٹھا دیا اور نبی کریم صلی اللہ علیہ وسلم ان کے لیے دعا فرما رہے ہیں، اے اللہ اسے قرآن مجید کی تفسیر کا علم سکھا اور دین کی سمجھ عطا فرما۔ ایک اور موقع پر نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے اپنے اس چچیرے بھائی، اپنے فرسٹ کزن کے لیے اللہ تعالیٰ سے یہ بھی دعا فرمائی تھی، اے اللہ ان کے علم اور فہم میں اضافہ فرما۔ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم ایک دفعہ ضروری حاجت کے لیے تشریف لے گئے تو انہوں نے نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کے لیے پانی رکھ دیا۔ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم جس وقت تشریف لائے تو آپ نے پوچھا کہ یہ پانی کس نے رکھا ہے؟ آپ کو بتایا گیا کہ ابن عباس نے رکھا ہے۔ تو نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے ان کے لیے دعا دی۔ ان کو دعا دیتے ہوئے آپ نے ارشاد فرمایا، اے اللہ اسے دین کی سمجھ عطا فرما اور اسے تفسیر سکھا۔ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے متعدد موقع پر ان کے لیے علم کی دعا اور ایک دفعہ حکمت عطا ہونے کی دعا بھی فرمائی ہے۔ اب دیکھیے نبی کریم صلی اللہ علیہ وسلم نے چونکہ ان کے لیے دعا کی تھی، ان کو گٹی دی تھی، ان کی تربیت کی تھی، تو ان کے حق میں اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کی دعائیں قبول ہوتی ہیں۔